जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन ला मोर चैनल पुष्पा ध्रुव सीजी ब्लॉग म आप मन के मैं स्वागत करत हौं। तो संगवारी हो, आज हरे बुधवार, अउ बुधवार के दिन मैं ह अपन काम म जाए बर हो गे हौं तैयार। तो आज तो मैं ड्रेस ला नई लगात हौं संगवारी हो, नई पहनत हौं ड्रेस ला, तो अइसने ही चले जाहौं मैं ह यही ड्रेस म। अउ आज बदली हेवय, यानी कि थोड़ा थोड़ा धूप ह अभी निकलिस हे, तो मैं बाहर अभी छत म आ गे हवं धूप लेहे बर। अउ हमर बरी ला हम ऊपर म सुखा ले हन संगवारी हो, लेकिन ज्यादा धूप नई मिलत हे ओला। जतना धूप मिलना चाही ओला रग रग ले बढ़िया 2 दिन ले मिले रहितिस संगवारी हो, त थोड़ा आने हो जाए रहितिस। लेकिन आज मौसम ह थोड़ा बेईमान हो गे हेवय। एहू ल सोचना चाही भई मौसम ला के मैं ह या कर दंव ताकि अच्छा टक टक ले कर दंव ताकि इंखर बरी ह सुखा जाए कहिके, लेकिन शायद एहू ला पसंद नई हेवय। अउ ओ दे मोर दादू मन ह नीचे म, नीचे म आप मन ला दिखत हे कि नहीं संगवारी हो, नीचे म उमन ह साइकिल वाइकल चलावत हे। अउ ओ दे एक झन बहिनी ह घला झिल्ली पन्नी ला सकेले बर आ गे हेवय। ये दे, हाँ, संगवारी हो, मैं दीदी के इंतजार करत हौं, लेकिन दीदी ह नहीं आवत हेवय। अउ जैसे दीदी ह आ जाही, तो दीदी के साथ हम जाबो, तो आप मन ला हमन दिखाबो संगवारी हो, हम काम म जाबो तेन ला। तो ठीक हे, आप मन बने रहा मोर वीडियो म। तो कबाड़ी वाले हे बहिनी ह, ए दे बिनत हेवय झिल्ली पन्नी मन ह पूरा, इहाँ उहाँ जाके बिनथे संगवारी हो। ए दे आप मन देखो। तो संगवारी हो, हमर दीदी के इंतजार करत रहेन, तो फिर अभी आ गिस हवय चाट वाले हमर दुआरी म। तो मोर दादू ह चाट खाना हे मम्मी कहिके गइस हवय चाट वाला। तो ए दे संगवारी हो, मस्त मस्त मिलथे यहाँ चाट गुपचुप, एक नंबर के बनाथे हमर चाचा ह। ओदे चाट वाले ह चली गई सब। जल्दी संगवारी हो, हमर दादू ह एदे गुपचुप ला रख के अउ खावत हेवय। घर म रहिथे तो लइका मन ह ओ चीज खाबो, ओ चीज खाबो कहिके बहुत करथे। अउ ए तो हमर दादू ह एदे गुपचुप ला पहिली खाइस हे, ओकर बाद फिर एदे चाट ला पूरा एदे मस्त खावत हे संगवारी हो। अउ एदे हमर दीदी ह घला खावत हेवय, लेकिन ओह मत ले भाई, मोर मत कहिके कहत हे, त एदे भाग घला गए ओह, मत ले मोर फोटो कहिके। तो संगवारी हो, एदे मोर दादू ह खावत हेवय। कैसे लगिस दादू? ठीक लगिस हे? हाँ, त लइका मन स्कूल नई जावय ना, त अति फायदा इंखर संगवारी हो, इमो खाबो, चीज खाबो, ए चीज खाबो, इसे कहिके। त ठीक हे, फिर आप मन बने रहा मोर वीडियो म। जेन दीदी के इंतजार करत रहे हमन, ओ दीदी ह आ गिस हवय। अउ आइस हवय तो फिर दीदी के साथ हमन जाबो काम म। अउ दीदी ला मैं कहत हवं कि दीदी कुछ बोलबे कहिके शर्मात रहिस हे। फिर हमन चले गए हन, दोनों जने गे हवन, कोई सुविधा नहीं रहिस हे। अउ वहाँ से हमन आ गे हवन बैठक म, त सब महिला मन ला हमन इकट्ठा करके बैठक करवाए हन, काहे के हमन ह सक्रिय महिला के काम करथन, महिला समूह बनाए वाले काम। तो बिलासपुर से सर ह आए हेवय, अउ सर ह बहुत अच्छा अच्छा जानकारी महिला मन ला दीस हवय। ए ह दीस हवय सुरक्षा बीमा हेवय, जीवन ज्योति बीमा हेवय, अउ गैस के बारे म जानकारी दीस हवय, खाता, केवाईसी, हर चीज के बारे म अच्छा अच्छा जानकारी दीस हे सर ह। तो सब महिला मन मस्त ध्यान से सुनत हेवय, अउ एहा हर योजना के बारे म बताइस हवय। तो महिला मन ह, जेन ह समझ में नइ आथे, उमन तुरंत उठ के अपन पूछत हवय। तो हमन ह वीडियो बनाए तो हन, लेकिन ओमा आवाज़ ह हमर नइ आए हे, तेन नाम से। तो संगवारी हो, अभी बज गए हे शाम के 7, तो 7 बजे खाना मैं बनाहूँ। तो चलो फिर मैं का सब्जी बनाहूँ, आप मन देखियो। तो संगवारी हो, मैं आ गे हूँ अपन रंधनी खोली म। तो आप मन देख सकत हवा मैं का सब्जी बनाहूँ तेला। अभी मैं भात ला रख दिए हवं अउ सब्जी के लिए लहसुन अउ प्याज रख लिए हवं। तो हम उबाल उबाल लेन, अब हम बनाबो सब्जी ला। तो आप मन देखा संगवारी हो। तो हमन डाल लेबो। फिर हमन एला 5 मिनट पकने देबो। तो संगवारी हो, मोर सब्जी बन के हो गए रेडी। अउ मैं हा एदे मिट्ठू बर, मिट्ठू बहुत आवाज लगाथे, त ओला देहूँ मैं गोभी अउ मटर के सब्जी। मैं अउ मिट्ठू गोभी अउ मटर के सब्जी में खा लेबो। एहा सुबह के सब्जी हरे। अउ संगवारी हो, जेन मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होहा, ओमन मोर चैनल ला सब्सक्राइब करा, मोर वीडियो ला देखव संगवारी हो, अउ लाइक अउ कमेंट बिल्कुल करा। तो आज के वीडियो ला हमन यही तक रखत हन, अउ सब संगवारी मन ला शुभ रात्रि।